नमस्ते संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग म। त संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला दिवाली तिहार के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं हे। माता लक्ष्मी आपके हर मनोकामना ल पूरा करे, आप पर अपन कृपा हमेशा सदा बनाए रखे। त संगवारी हो, चलो आप मन सुबह के वीडियो ला देखो और अभी हमन बनाबो थोड़ा देर बाद में तोरन। त आप मन तब तक ओ वाला वीडियो ल देखो, फिर तोरन बनाबो वाला वीडियो भी दिखाहूँ आप मन ला। त चलो आप मन बने रहो संगवारी हमर वीडियो में कंटिन्यू। अब चल हमन हा तोरन बांधबो। त चलो यहाँ रस्सी ल बांध ले हो, ये दे रस्सी बंधा गे हे, बस ये दे आमा पत्ता मन रखा हे ये दे। तो अभी चलो तोरन बांधथन, फिर मिलथन आप मन ला। आप मन देखो मोर वीडियो ला, बने रहो संगवारी हमर वीडियो में कंटिन्यू। त संगवारी हो, यहाँ हमन बांधत हन, मैं अउ भाभी तोरन ला बांधत हन, पूरा आमा पत्ता मन ला लगात हन, फिर भाई आही अउ एला सब गेट मन में डालही, सब गेट मन में बांधही। तो बाबू बहुत मस्ती करत रहिस हे यहाँ पास, बार बार पानी में जात रहिस हे, तो फिर हमन ह एला बार बार उठात रहे हो। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू। संगवारी हो, देख सकथो, हम मन के कपड़ा ह टाइट फिटिंग होत हे। ये दे, एकर मन के शायद हो चुके हे। ये दे, एकर मन के कपड़ा ह, ये ह मोर बड़े वाली बहन के कपड़ा हरे। ये दे, अउ एक झन के कपड़ा ओती सेट होके पड़े हे। ये देख सकथो, ये दे, एक झन के कपड़ा ये वाला हरे। मोर कपड़ा भी फिटिंग होत हे, मोर मम्मी फिटिंग करत हे पूरा। देख सकथो, ये बचे हे, ओती तोरन ला हमन बाहिर करने, बस बांधना बाकी हे। ये दे मम्मी करत हे। चलो अभी तोरन बांधथन, काबर अभी काम ही काम हे, बहुत काम बचे हे। ये ले। चलो बांधथन, फिर मिलथन। हमन ह तोरन बांध डले हन, देख सकथो, ये दे सब रूम के बाहर मन में बांध चुके हन। त अभी हमन जात हन पूजा के सामान खरीदे बर। हमन अभी सामान नहीं खरीदे हन, तो पूजा के सामान खरीदे बर जात हन। देख सकथो संगवारी हो, मोर शकल कैसे दिखत हे आज। तो फिर चलो चलथन, ओदे मम्मी हा दिया मन ला भिगोत हे। तो फिर चलो चलथन, चलो आप लोग कुछ जरूर दिखा। मैं बाहर में आबे, मैं हा बाहर में हा जात हूँ। देखो हमर बाबू ल दिखात हूँ, आप लोग देख सकते हो ये दे। हाय बोल दे, हाय। हाय बोल दे, आ बाबा कर दे, आ बाबा। आ बाबा, आ बाबा। देख कर। आथे ना आ बाबा करे बर? बाय कर दे दी। हाँ, आ बाबा, आ बाबा, आ बाबा। आ बाबा। अच्छा से कर, अच्छा से। आ बाबा, बाबा, बाबा। ऐसे करते हैं, ऐसे, ऐसे करते हैं ना। आ बाबा, बाबा, बाबा। देखो संगवारी हो, कैसे आ बाबा, बाबा करत हे। ये दे। चलो, चलो, गुम हो जाएंगे, चलो। जा रही हूँ, बाय। चलो, आप मन ला बाहर में मिलथों। ऐसे लिपाई चल रहा है मैडम जी का। उधर भी हो चुका है लिपा पोती। रंगोली डाले बस, थोड़ा बड़े रखबे ना। चलो, अभी हमन चलथन। मिलथन। ये दे, ये दे। लाई निकालत हे, हमन ला लाई फूल ला बेचत हवय। बेचत हस नहीं हमन ला? आई लाई फूल ला बेचत हस नहीं? ये बेचत हस का? ये देखा है करा ला, आई लाई वाला फूल ला, ये देखो, देखो। अभी देखा थो ना, तो तोर आई लाई फूल ला। चलो, सामान, सामान, पूजा के सामान ले ला हने। एक नंबर आ कैमरा खाटी। देखा, मोटा हन ले दे। ये दे, मम्मी ह सामान लेथे, ये दे पूरा। ये दे, पूरा सामान ला लेथे। रुक, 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 इसने रिबे। हाँ, चल, हो गया। आसन कपड़े हो। चुंदी नहीं। चुंदी कोई नहीं। दो पैकेट ले, एक पैकेट। ये दो दो पैकेट लेना, सब लगा। लेना, ठीक लगा। चलो, आप लोग सामान लेके। त संगवारी हो, मैं यहाँ रंगोली बनाए के शुरुआत कर चुके हूँ। रंगोली के पूरा डिजाइन बन चुके हैं, बस यहाँ कलर डाले बस के बाकी हवे। तो फिर मैं अउ भाभी कलर फिल करत हन, काबर बहुत टाइम हो जाथे हमला तैयारी करे में। मोर तैयारी रात तक होए नहीं पूरा। फिर रंगोली हमन डाले हन, जल्दी जल्दी से डाले हन, मतलब बड़े बनाबे तो ज़्यादा टाइम लगथे रंगोली डाले में। तो फिर मैं हा क्लिप ला स्किप कर दे हूँ, सामने जो बना हो तेला। तो फिर चलो संगवारी हो, देखो और मैं रंगोली डिज़ाइन कैसे लगही, आप मन कमेंट करके ज़रूर बताओ। और ये साल मोर बाबू के पहला दिवाली हरे, तो चलो संगवारी हो, बने रहो मोर वीडियो में कंटिन्यू और मोर वीडियो के मजा लो आप मन ह। बाबू रे। दादू। रंगोली फाइनली बन चुकी है, ये भी आप मन देख सकते हो। मैं रंगोली फोटो डाल दूँ। और ये दे भाभी घर के रंगोली, अब ये दे चिंकी बनात अभी रंगोली। तो चलो अभी अंदर के काम करना है अभी और रंगोली डालना है, तो फिर अंदर में रंगोली डालथन। चलो आप के रंगोली फाइनली कंप्लीट हो चुकी है। तो फिर अब फ्रेश वगैरह होके दिया जलाबो। अभी फिर अभी तैयारी करना बाकी है यहाँ पे। हाँ, सबको बुला दूँ। हाँ, बोल ना। देख सकते हो संगवारी हो, पापा मम्मी यहाँ दिया जलात हे, आप मन ला बैक कैमरा से दिखात हो। ये दे देखो, पापा मम्मी दिया जलात हे दे। और हमर पुचरू ल देखो, बाबू, आदि, तू रेडी नहीं होगा बेटा, तू रेडी नहीं होगा रे, रेडी नहीं होगा बच्चा। हाँ, हाथ धो के आथन। चलो संगवारी हो, दिया जलाथन, फिर मिलथों आप मन। तो संगवारी हो, देख सकथो मोर घर ला पूरा दिया के बाद एकदम मस्त डेकोरेशन, एकदम अच्छा दिखत रहिस हे। दिया वगैरह जले रहिस पूरा, तो घर भर में एकदम मस्त उजाला ही उजाला दिखत रहिस हे, एकदम सुंदर से। तो देखो आप मन हा, मंदिर पास भी एकदम सुंदर सजे रहिस हे ए टाइम। देख सकथो आप मन पूरा रंगोली डिजाइन ला भी देखो आप मन। चलो बने रहो संगवारी हो वीडियो। संगवारी हो, देख सकथो, पूजा के तैयारी चलत हेवे। ये दे, ये हा बड़ी मम्मी घर दे बर एला सहे करत हे, दोनों में कन डालत हे। देख सकथो, हमर कितना सुंदर दिखत हे। ये दे, चलो तैयारी करथन पूजा के, फिर मिलथन आप। संगवारी हो, यहाँ मैं अउ मम्मी हा बड़ी मम्मी घर तरफ फल फूल मिठाई सब पूजा के सामान दे बर हमन हा, मैं हा ओकर लिए, ओ तरफ के लिए बनात रहे हूँ, सब पूरा पैक वगैरह करत रहे हूँ। तो आप मन देख सकत हो, ये दे मम्मी अउ मैं पैक करत रहे हन पूरा ला। चलो संगवारी हो, आप मन देखो अउ मोर वीडियो के मजा लो। अब एकर बाद पार्ट 2 में आप मन ला पूजा के पूरा वीडियो दिखाहूँ, पूजा कैसे हमन मनाहन दिवाली ला पूरा अच्छा तरीका से, आप मन वो वाला वीडियो में देखो। अभी सिर्फ यहाँ तैयारी करे हन वाला वीडियो देखो। चलो संगवारी हो, बने रहो हमर वीडियो में कंटिन्यू। आज के ब्लॉग यहीं तक रहिस हे, तो आप मन ला ब्लॉग कैसे लगिस हे, आप मन जरूर कमेंट करके बताओ। और मैं पार्ट 2 कल डाल दूँ, तो आप मन पार्ट 1 ला आज देखो, कल पार्ट 2 आ जाही, तो आप मन हा पार्ट 2 ला भी देखो। तब तक मैं देखो संगवारी हो, हमर वीडियो बहुत मया दुलार बनाए रखो। हमर वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर कर दो, और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन आप मन ला नेक्स्ट ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।